छे हां आज तो सूर्या के सुहागत हो यार। ओ यार ये कहां बाटे हु? ए फोन कर सके आदमी बसवरिया में अरे आज तक गइल है रे का यार का हाल बा? बढ़िया बढ़िया शादी मुबारक हो भाई थैंक यू भाई सब बढ़िया बा नु? सब बढ़िया भैया एगो बात कही बोलो तू अपना मेहरारू के बारे में कुछ जाने चाहता रहो कि शादी के पहले वो का कोइले रहे का ना कोइले रहे ऊ केना हो बताओ हो। लड़की जानत ना भाई अपना मौगी से कहिए कि जो एक गिलास पानी लेके आ हां ती अपना लोग से पेट्रोल ले ले जाइए हां पनिया में पेट्रोल डाल के आगे मार दिए ए तो अपने जोड़ी पेट्रोल हो यार और तो उहे नु यार देख कहिए कि अगर पानी में आग लाग जाई तो हम समझेब कि तू सत्ती नहीं खू नहीं जरूर गड़बड़ कइले बारू। आ पानी में आग ना लगी तब समझेब कि सत्ती बारू। उ तो आग लागिए जाई। हां ये तो अपन से लाग जाई मर अरे बता दी सब सच्चाई जौन ते कहबे नु जिंदगी भर तोहे करी हम। जान गेला सूरज भाई हां भाई हार भैया इले हां कइले रहले हां सारा राज उगिल देले हमार भौजी आज ले हमार भैया का सामने और भौजी कबू मुड़ी उठा के ना चलली पाइते कर ठीक कहत ले भाई एगो और बात बा सब लोग एलो संग मछली का ठीक बा ठीक बा सुन सुन पैसा ले ले बड़े नु हो मर देख रहा खाली मछली खेबे दारू पी के आवत है समझ के ले जाई मछली काम कर रही हो रखला सुनो हमरो के ले ले या ठीक बा जो जो पैसा निकाल के ले आवत नहीं जो जा ए चलो चलो चले काम नहीं गया चलो मित्र भाई आज मजा आई अरे कब ले आए इतना समय हो गए और इतनी तो हमारा घूंघट उठे हम शर्माई थी अब मीठी मीठी बात करते सन इतना टाइम हो गया अभी तक ले ना आए वहाँ के कब आए हमरा बेचैनी धरता वहाँ के बुझाते नहीं थे बुझाता आ गई हमार सखिया कहत रही सब और यहाँ तो घूमटा उठई है नैना चार हुई प्यार वाली बात हुई यहाँ के तो मुँह घुमा के बैठल बन बुझा तो हमरे कुछ करे के पड़े ए जी रउ दोस्त यार नहीं खल बतेले सुहाग रात के दिन का होला हमारे तो सखी सब कुछ बता दे बारी से अरे का बतौले बड़ी सन तुम हमरो के बताओ बस हाँ कहे में लाज लगता हार तो सहेली तारा के सब कुछ बता देले बालो बाकी हमरो यारा बा हमरा के एगो मंत्र बतौले बड़ा सन अगर वो परीक्षा में तू पास हो जाइबू तो अबे हम तारा संग सुहाग मनाए और यार कौन मंत्र बतैले बनी हमरो के बताई वो काम करो जा तू एक गिलास पानी ले आवो तबे हम मंत्र बताए अच्छा ठीक है द लिख अपन आंख बंद करो अच्छा ठीक है बा देखो जब तू पानी ले लुआ मैं माचिस मारता नहीं अगर आग लाग गइल तो बुझ लियो कि जरूर तू कोनो गड़बड़ काम कइले पड़ू अगर ना लागल तब तू सती बाड़ू ठीक बा ए जी पेट्रोल जैसन काम हो ए चुप रह आंख खोलिया मत अच्छा ठीक बा ना खोले एमे मंत्र मरलबन तो मौका आंख मत खोलियो इतनी माचिस जरा ठीक बा अरे ये तो आग लागल एकर मतलब तू जरूर कुछ ना कुछ कइले बाड़ू ए जी रवा शेर बनी हम सवा शेर बनी ई तरीका रवा केहू बतैले हो कि न ओ रवा उल्लू फसावता ई तरीका हमार सखी बता देल बड़ी हमारे के उनका दूल्हा ओयन कइले रहूं हमारे संगे ई खेला मत खेली ना तो अबे मम्मी पापा बुला दे मम्मी अरे पापा चुप ना वो काहे बेइज्जती कराओ तारू आज पहले दिन हम प्रेऊ का चलो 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 हमार दोस्त सारा बोका बना देला सन हां दे 12 के बज गए चलो हम खेला शुरू कर जाऊंगे